अची वे न कानून जे गहरी चंबे में केतरो बजे दे दिलावर हर मुजरिम जी आखिरी मंजिल जेल हूंदो आहे जेल। सूबेदार खुश न थी अज ॾींहं ताईं को जेल ही ना ठहियो जेको दिलावर खे कैद करे सके। हल ओड़े हल। कर खबर हथियारन वाला हमराह मोर्चन ते वेठल आहिन या? हाँ रईस हमरा मोर्चन ते वेठल आहिन। बाबा साईं अजायो खणी पहरेदारन जो झंझट पंहिंजी गिचीअ में विधो। हाशिम जीता मुड़ो आहे उन में एतिरो दम ई न आहे जो तव्हां जे अॻियां कंध करे सघे। जीता मुड़ो आहे हाशिम जीता मुड़े हणी असांजा ब हमराह मारे विधा। शमो खे टुकाए टुकाए अथमो करे छड़ी। मुस्फीअ खे त ईअं वठी वियो ॼण पंहिंजे घर में वेठी हुयसि। रईस इहो त मिड़ई बस दुनिया जे भले खणी साम्हूं तोता थी घुमो पर मां तव्हां खे सुञाणा थो। लामारो ई हिकु खत्म। रेस शम्मू का वधिक त मां दिले रहिया। अरे बस कर वे मुक हणी मथो न कचो करे छॾी। सदको वञे मुक छो तो हणी असां त तव्हां ला उहे मुआ पिया आहियूं। अरे ओ टूठ जा ढेर आहे शामेरियूं सेरियूं खट ते चढ़े वेठो आहे पाण खे। सरदार जो ताकत न मिलदी छा? चई थी या मूंखे मरणो आहे मां ताकत ॾींदुसि सपा सही माण्हू नाही। ओ ताकत तुंहिंजे महांडे को मलकल मौत वेठो आहे छा? खबर कान अथई त हाशिम वारा लश्कर माण्हू जो अची आया आहिनि दरिया खान खां पलांद वठण लाइ। गोलियूं हलंदियूं ऐं धमाका थींदा धमाका धमाका थींदा दरिया खान जे ॻोठे। सम्झ हुजो ई त अचई न जे विढ़ंदे विढ़ंदे सरदार ई ओ ताकत अची वञनि त पोइ किथे रहियो दरिया खान जो ॻोठ? किथे रही सरदार जी ओ ताकत? हाय भले अकुड़वाह जो थई काॾे मोहम्मद जो काॾे चंड्रोल हज़ार न समझंदी करे जेकॾहिं मां मरी हुम न त सिंधु खे लोडो अची वेंदो। वो निभागा वञो कहे कमकार थी करे जे नथो वञे कम ते त अहिड़ा फ़कीर बचींदी सा जो हीअं कंदई कन गाढ़ा। मूंखे थो न लठ खणी वञा ऐं कर हिते जो रखी काढे लठ पी लाइ काढे करे छॾियो त मां हिन जा उज़वा सिखियां। हल हाणे अथो माण्हू थो हले पियो नास थो करे आई बि वरी अजरक बि खोयो पियो। जरीना करे त करे छा पलाद करे केड़ियूं पगूं बधंदा। अल्लाह से खैर करे कि कुछ थी न पवे। या अल्लाह मुंजा भाई खैर सां मोटी अजन त शुक्राने जा 40 नफल पढ़ंदस। अवां जेकर पंहिंजे घर जूं थी वञो न त असां त इहो ॾचो बि लही वञे। भाॼाई
मालूम मुड़सन ते ईंदियूं आहिनि। जेकॾहिं फिटंदी आहे न त तवंगर बि फ़क़ीर थी वेंदा आहिनि। ॿियनि ते ॾोह ॾियण खां अॻु में पहिरियों पंहिंजे अंदर में बि ॾिसणु घुर्जे। तुंहिंजो मतलब आहे त असां पंहिंजे मुड़सन खे ॾचे में विधो आहे। ज़री न करे त करे छा? ख़ामोश छो नथी थियो? असांखे लॻी आहे सिर जी, ॿाहिरि आहिनि मौत जे मुंहं में, ऐं अव्हां खे आहे जहिड़े जी। खुदा जे वास्ते चाची, अल्लाह अल्लाह कर, कुझु रब खे ॿाॾाए। अदा वारा ख़ैर ख़ैरियत सां मोटी अचनि। खबरदार, कंहिं बो प्रेमाणो खे ॻोठ में न छॾिजो। जानो, तूं बेफ़िक्र थी। असांजे इजाज़त खां सिवा पखी भी पर न हणंदो। ओ ये शाबाश, होशियारी सां। जानू, वो ॾिस, वॾे तादाद में ख़ल्क़ पई अचे। किथे ये दुश्मन न हुजनि। तव्हां मोर्चा संभालियो, और वॾेरे खे वठी थो अचां। ठीक आहे जानू। तलवार हथियार बंद, मोर्चा बंद है या? हाँ रेस अमरावती आ न, रेस बहादुर खान जो हुकुम आ, तुम खाधो पीतो भी उते ॾियो। जानू किथे आ? वो भी रेस उते आ। रेस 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 हू ए ॻाल्हाई दे बे यार को रेस रेस लाइ ॾिनी थई। रेस कुछ माण्हू जथे जे सूरत में असांजे ॻोठ ॾे पिया अचनि। तमो तूं हमरान खे होशियार कर। जानो तूं ॿाहिरि रस्ते ते हली पी। मां ई बहादुर अचूं था। ॼऊं छा लामारो ई हिकिड़ो ख़तम। सभिनी हमरान खे चओ त मोर्चा संभाल। जेकॾहिं दुश्मन हुजनि त ज़िंदा वापसि न वञनि। हाज़िर बाबा। जानो, लगे तो इन्हनि हमरान जी चोरी थी आ। पेरो खणंदा था अचनि। शमो, ये हाशिमा वारनि जे ॻोठ जा माण्हू नथा लॻनि। दोस्तो, औरत ते निकिरी अचो। ये माण्हू के पेरे सां आहिनि। ये हमरा केर है? वैसे ये हाशिम वारा ना आहिनि। अलिया बहादुर, हां हलो। जो लगे नवी दे बेरत।
केड़ो पलान थियो हरो भरो अरे बेगुनाह मारे आया दरिया खान जे मरण जी खबर आणियो आ त मां तव्हांखे मिठाइयूं खाराया खीर पियारिया तव्हांखे बाबल साईं कोई भी ये समझ त दुश्मन जी जेल भञी आया आहियूं दरिया खान खे खबर पइजी वई त सरदार शाह ज़मान दुश्मन लाइ राकास आ राकास सरदार साईं दरिया खान जा चोर चोटीअ जा जवान चट करे ते पहुता आहियूं ऐं दर्जन खां मथे ज़ख़्मी करे आया आहियूं असांजे हिक ई अमले जो ख़ौफ़ दरिया खान जे ॻोठ मां सालनि ताईं न वेंदो बाबल साईं छिड़क छॾींदो दरिया खान उनखे सालनि ताईं ख़ौफ़ में निंड न ईंदी ऐं गोलियुनि जी गजगोड़ उनजे कननि में बड़ाडो बणिजी पई वॼंदी रहंदी पर जेको दरिया खान जी मौत ते हां ठरे आ न वो न ठरियो हाशिम बेशक दरिया खान जे ॻोठ जा माण्हू खिलण विसारे वेठा हूंदा पर सालार जे मौत जो दर्द अञा ताईं मुझे दिल में दुखे पियो मुझे दिल में नंजा हज़ारे माण्हू भी सालार जे सर जे बराबर भी ना है बेशक सरदार साईं दुश्मनन जे दिल ते सरदार शाह ज़मान जे दहशत जो मोहरूं हणी आया आहियूं पर प्लान अधूरो रहिजी वियो आहे सरदार साईं अधूरो प्लान पूरो कयो दरिया खान जे ॻोठ ते अहिड़ो हमलो कयो जो सालनि ताईं हुन जे ॻोठ मां बारूद जी तप न वञे ईअं ई थींदो बाबल साईं दानी शुक्र कर जो गोली बाह में लगी अथई जेकॾहिं गोली तोखे सीने में लगी हा त पोइ बस अदी बस लेक्चर न दे छा मिलियो तोखे न शमा मिली न ही इज्जत नौकर आई नौकरन वारी जिंदगी पियो गुजारी ऐसा मूंसां वाइदो कयो त जंहिं बि छोकिरीअ ते हथ रखंदे मां तुंहिंजी शादी हुन सां कराईंदुसि ऐं हाणे हीअं तो महसूस थिए ॼण मुंहिंजी हुन वटि का हैसियत ई न आहे शमू जॾहिं मूंखे अॼु ॾींहं ताईं ज़ाल वारी हैसियत न मिली आहे त तोखे कीअं मिलंदी शमू जेके वॾेरा हूंदा आहिनि न इहे मतिलब परस्त हूंदा आहिनि जेसिताईं तो में मतिलब हूंदो तुंहिंजी लख इज़तूं कंदा ऐं मतिलब निकिरण खां पोइ खे ईअं उछले छॾींदा जो तोखे ख़बर ई कान पवंदी अदी मुड़ुस त फॾो न त गप जो गुॾो वक़्तु आयो न आऊं पे हिकिड़ो ई धक हणंदुसि पार या पार
छा थींदो असां? बाबा छा पियो सोची? कुछ भी न पुट। बाबा चाक ताणी। हाँ छा कयां? मूंखे छा थींदो? बाबा घणो न सोच, अल्लाह ख़ैर कंदो। असीं गरीब माण्हू कहिड़नि फॾनि में अची पिया आहियूं। ही क़िस्मत असां सां कहिड़ी रांदि पई करे। बाबा दुख सुखनि जी सूंहं हूंदा आहिनि। जेकॾहिं अॼु असांजा हालात ख़राब आहिनि त सुभाणे ठीक थी वेंदा। मुंहिंजो भाउ, मुंहिंजो पुट, मज़दूरी करण वारा अॼु इश्तिहारी मुजरिम बणिजी विया आहिनि, ॾोहारी बणिजी विया आहिनि, खूनी बणिजी विया आहिनि। ख़बर नाहे अॻिते अलाए छा थींदो। बाबा अल्लाह ख़ैर कंदो, तू परेशान न थी। ये परेशान न थियां। काल कालो की ॻाल्हि आहे। ही खटूं भरियूं पयूं हुयूं। खटूं खाली ॾिसी या थो छॾे। हिकिड़ो पुट परियनि जा विछोड़ा ॾेई वियो ऐं ॿिया दर बदर लॻा पिया आहिनि। को किथे आहे त को किथे। मां त अकेलो थी पियो आहियां। बस बाबा जेका रब जी रज़ा, तू सब्र कर, मौला मेहर कंदो। सब्र ई त करे वेठो आहियां, ॿियो करे बि छा थो सघां। बाबा घणो न सोच, तू वे त मां तुझे लाइ चांहि थी ठाहे अचां। बस सूबेदार बस मूंखे इहे प्राइमरी उस्तादन वारी पट्टियूं न पढ़ाए। इहो ॿुधाए त हिन महिल ताईं तो घणा माण्हू गिरफ़्तार कया आहिनि। इहो हाशिम ऐं ख़ादिम अञा ताईं गिरफ़्तार छो न थिया आहिनि? वैसे उहे भी गिरफ्तार थी वेंदा। असां छापा हणी रहिया आहियूं। आखिर केस ताईं बचंदा। सूबेदार साहब, बेगुनाह मुंहिंजा 6 माण्हू क़त्ल थिया आहिनि। जे अंदर में बाहि थी बरे बाहि। ऐं तुंहिंजूं अञा हे कानूनी घुर्जूं पूरियूं नथियूं थियनि। रईस मां हथ ते रखी न वेठो आहियां। मां हाशिम जा सभु रस्ता बंदि करे छॾिया आहिनि। जल्द हाशिम ऐं ख़ादिम कानून जे लोही कड़नि में हूंदा। सूबेदार तूं पैसनि जी परवाह न कर। तूं इन्हे हाशिम ऐं ख़ादिम खे पुलिस जो मुक़ाबिलो ॼाणाए माराए छॾ। मूंखे ख़बर आहे जीअं दाईअ खां तुन गुझो कोन हूंदो आहे, तीअं हाशिम बि तोखां गुझो न आहे। रईस जेकॾहिं हाशिम जी मूंखे ख़बर हुजे हा त हेसि ताईं हाशिम हवालात में हुजे हा। लाकब जूं लोही शीखूं संदसि मुक़दर हुजनि। तव्हां दिलजाए कयो रईस। जल्द हाशिम ऐं ख़ादिम कानून जे चंबे में हूंदा। मां मञा थो त हाशिम तुंहिंजे पहुच खां परे आहे, पर हुनजो पीउ ऐं घर जा भाती त मौजूद आहिनि न घर में। हुनखे खंभे खणी हणो लाकब में। पोइ इहो हाशिम पाण ई अची पेश थींदो। पछाड़ी में ईअं बि कंदुसि रईस, पर मूंखे छा मिलंदो? सूबेदार, हाशिम जो लाश मूंखे हिते पहुचाए ॾे ऐं पैसनि जी भरियल बैग हितां खणी वञ। सौदो मंज़ूर अथई? बैग तैयार रख रईस। जल्द ई हाशिम जो लाश तुंहिंजे पेरनि में अची उछलाईंदुसि। उन ॾींहं जो मूंखे बेचैनीअ सां इंतज़ारु हूंदो। रईस मां हलां थो। इजाज़त आहे, भली हल।
चाचा वॾा खिलींदो वरी रोईंदो बस पुट ईअं का त ॻाल्हि हूंदी मूंखे ॿुधा चाचा वॾा पुट तू अञा नंढड़ो ॿार आहीं इहे ॻाल्हियूं तोखे सम्झ में कोन ईंदियूं चाचा वॾा मां सभु सम्झांदो तूं बाबा जी ऐं अदा ख़ादम जूं ख़तरूं खाली ॾिसी रोईं थो हा पुट असलम किस्मत में अहिड़ा ॾींहं लिखियल हुआ मूं कॾहिं सोचियो बि कोन हो चाचा वॾा पुलिस वारा बाबा खे ऐं अदा ख़ादमा खे ॿधी वेंदा त पोइ मूंखे ख़र्ची केरु ॾींदो सुम्ही रहो पुट असलम सुम्ही रहो ख़ुदा कंदो अहिड़ा ॾींहं कॾहिं कोन ईंदा